तो संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला पढ़ाने वाला हूँ पूर्णांक संख्याएं, ठीक है। अंग्रेजी में का बोलथन ओला? इंटीजर नंबर्स, ठीक है। पूर्णांक ला अंग्रेजी में इंटीजर बोलथन, ठीक है। तो एकर परिभाषा वगैरह जाने से पहले हमन कुछ चीज जान लेथन, ठीक है। जैसे मैं आप मन ला बोलंव कि ये 10 म ये 4 ला घटाओ, ठीक है, तो आप मन मस्त लिख दहा, 10 म 4 घटाएन, 6 मिल गे, वेरी गुड, ठीक है। अब यदि मैं कहूँ कि ये 5 म 3 ला घटाओ, तो कही, अरे वाह, 5 म 3 ला घटाओ तो कतका मिलही? 2। अरे बहुत अच्छा, ठीक है। अब यदि मैं आप मन ला कहूँ कि ये 4 म ये 10 ला घटाओ, ठीक है, या फिर बोलंव कि ये 3 म 5 ला घटाओ, ठीक है, तो येती बर का होवत हे? ये तो बड़ा आसानी से घट जावत हे। 10 म 4 घटाएन, 6 मिल गे, 5 म 3 घटाएन, 2 मिल गे, लेकिन 4 म 10 कैसे घटही? ये मेर ले समस्या उत्पन्न हो गे, ठीक है। 3 म 5 कैसे घटही? ये मेर ले का होवत हे? समस्या ह उत्पन्न होवत हे। तो जब भी कोई समस्या उत्पन्न होथे, तो ओकर समाधान करे बर कोई चीज के निर्माण होथे, ठीक है। जैसे पानी गिरिच, त आदमी फिलत रहिस, छाता बना लीच, पानी नइ फिलना हे, रेनकोट भी बना लीच। रेंगत रेंगत जावय, थक जाय, तो साइकिल बना लीच। साइकिल चलात चलात गोड़ पिरावय, त फरफटी ल बना लीच। फरफटी म धूप मरय, त कार ला बना लीच। ऐसे ऐसे कई ठो दुनिया म समस्या हे, जेकर समाधान करथे, तो नया चीज के निर्माण होथे। तो इही जो अवधारणा हवय, वो ह ये पूर्णांक ला जन्म दीस बोल सकत हन, ठीक है। तो ये क्वेश्चन मार्क बना के रख देथंव मैं अभी थोड़ा देर बर आप मन बर, ठीक है, है ना। ओला मैं आप मन ला हल करके दिखाहूँ कि ओन मेर का आही, ठीक है। अब अउ एक ठो बात समझव, जैसे आप मन कोई दुकान गेव, ठीक है, दुकान में आप मन का लेवत हव? कॉपी लेना चाहत हव, ठीक है। तो आप मन सिर्फ 10 रुपया लेके गे हव, ठीक है, 10 रुपया लेके दुकान गेव, ठीक है, 10 रुपये है, ठीक है। अब तुम दुकान गेव, तो दुकान वाला का कहिथे, कॉपी के कीमत 15 रुपया है, ठीक है। तो 10 रुपया का हवय? तोर मेर हवय, है ना। अउ कॉपी के कीमत कतका हवय? 15 रुपया हवय। अब फेर एमेर समस्या हो गे कि 10 रुपया म 15 रुपया कैसे घटही, ठीक है। तो आप मन का करेव, चलो 10 रुपया मैं दे देथंव दुकानदार ला, 5 रुपया बाद म दूहूँ, ठीक है। तो दुकानदार मान गे, तो वो का लिखही, 5 रुपये बाकी तोर नाम से, ठीक है। तो ये बाकी जो हवय, इही ला हमन का बोल सकत हन? कर्जा म हे, या फिर बोल सकत हन ऋणी, या फिर बोल सकत हन उधार, ठीक है। तो इही सब चीज ला दर्शाए बर, ठीक है, ये मेर ऋण चिन्ह के उपयोग करे जाथे, ठीक। तो देखो, उसने जब ये 4 म आप मन 10 ला घटाहू, तो आप मन ला ऋण 6 मिलही, और ये 3 म जब आप मन 2 ला घटाहू, 3 म जब आप मन 5 ला घटाहू, तो आप मन ला ऋण 2 मिलही, ठीक है। तो ये कारण होथे कि ऋणात्मक संख्या के उत्पत्ति काबर होइस, ये समस्या मन ला सब दूर करे बर होइस, ठीक है। उसने जब ये 10 म आप मन 15 घटाहू, तो आप मन ला ऋण 5 मिलही, ठीक है। 4 म 10 घटाहू, तो ऋण 6 मिलही। तो ये सब समस्या के समाधान से ऋणात्मक संख्या के उत्पत्ति होइस, ठीक है। अब जानथन कि पूर्णांक संख्या का होथे, अउ ये सब मैं आप मन ला जब पूर्णांक संख्या के गुण पढ़ाहूँ, तब आप मन ला अच्छा से समझ आही, ठीक है, कि धन अउ ऋण हमेशा घटथे अउ चिन्ह हमेशा बड़ी संख्या के लगथे, तो धन अउ ऋण हमेशा घट गे, ठीक है, तो 6 हो गे, 10 म 4 घटी 6, अउ चिन्ह हमेशा बड़ी संख्या के लगथे, तो 10 ह बड़े संख्या हरे, ओम ऋण के चिन्ह लगे हे, तो ये मेर ऋण के चिन्ह लग गे, ठीक है। ये सब चीज ला आप मन जब ये पूर्णांक के गुण पढ़ाहूँ, तो वो मा आप मन ला अच्छा से समझ आही, ठीक है। तो ये उद्देश्य रहिस आप मन ला बताए के कि ऋणात्मक संख्या के उत्पत्ति कौन से समस्या ला समाधान करे बर होइस, ठीक है। अब हमन देखथन पूर्णांक संख्या, ओकर परिभाषा। तो संगवारी हो, ये होथे पूर्णांक संख्या के परिभाषा, डेफिनेशन, ठीक है। का होथे? धनात्मक संख्याएं, ठीक है, धनात्मक संख्याएं। तो मैं एती बर धनात्मक संख्या लिख देता हूँ, 1, 2, 3, 4, 5, 6, ऐसे ह अनंत तक है, ठीक है। अब ऋणात्मक संख्याएं, ठीक है, तो ऋणात्मक संख्या लिख देथन, ऋण 1, ऋण 2, ऋण 3, ऋण 4, ऐसे इहू ह अनंत तक है, ठीक है। ये धनात्मक संख्या हो गया और ये ऋणात्मक संख्या हो गई, ठीक। तो धनात्मक संख्याएं, ऋणात्मक संख्याएं और शून्य को मिलाने से, ठीक है, तो एमे शून्य ला भी आप मन इसे मिला दो, ठीक है। शून्य को मिलाने से बना संग्रह पूर्णांक संख्याओं का समूह होता है, ठीक है। तो ये धनात्मक संख्या और ये ऋणात्मक संख्या के साथ यदि ये शून्य ला हमन मिलाथन, ठीक है, तो अतका जो बनिच संग्रह, ठीक है, इही ह का कहलाथे? पूर्णांक संख्या, ठीक। एला का चीज से दर्शाथे? पूर्णांक संख्याओं को I या Z से दर्शाया जाता है। तो I या फिर एला Z से दर्शाथे, ठीक है। एक बार और समझाओ, धनात्मक संख्याएं लिखेन, ऋणात्मक संख्याएं लिखेन और शून्य को मिलाने से, शून्य ला मिला देन, ठीक है, तो शून्य को मिलाने से बना संग्रह पूर्णांक संख्याओं का समूह होता है, ठीक है। तो ये जो समूह हवय संख्या मन के, इही ला हमन बोलबो पूर्णांक संख्या, ठीक है। अंग्रेजी में एला का बोल देथन? इंटीजर, पूर्णांक ला, और पूर्णांक संख्या तो इंटीजर नंबर्स, ठीक। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से मैं आप मन ला केवल अतके बता पाया कि पूर्णांक संख्या मुख्य रूप से का होथे, ओकर परिभाषा का होथे, ओला दर्शाथन कइसे, और साथ ही साथ बताए के प्रयास करे हूँ कि ऋणात्मक संख्या के जरूरत कइसे पड़िच। तो ठीक है संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला मोर आप मन सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ साथ ही घंटा के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी मत भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं आप मन बर वीडियो अपलोड करूँ ये चैनल म, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन तक पहुँच पाही, अउ वो वीडियो ला सबसे पहली आप मन देख पाहू। अउ साथ ही प्रयास करहू कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करहा आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर ये वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव, तो आपसे भी एक निवेदन है, हमर छत्तीसगढ़ म लाखों हजारों लइका के माता पिता ऐसे हे जेन मन बहुत कम पढ़े लिखे हवय। यदि आप मन भी कम पढ़े लिखे हव, तो आपके पास एक मौका है कि आप जिंदगी के अपन कुछ समय निकाल के घर म बैठव अउ अपन लइका तक ला अपन तीर म बैठारव अउ मोर साथ मिलके ये छत्तीसगढ़ी म जो मैं गणित ला पढ़ात हव, येला आप मन अपने भाषा म पढ़े के प्रयास करव। साथ ही खुद शिक्षित होके अपन लइका ला भी शिक्षित बनाव। एकर से का होही, आप शिक्षित हो, आपके लइका शिक्षित होही, ओकर बाद ओकर लइका शिक्षित होही। ऐसे होवत होवत एक दिन हमर ये छत्तीसगढ़ राज्य ह पूरा शिक्षित हो जही। देखो, यदि आप मन सीखना चाहत हव तो सीखे के कोई उम्र नहीं होवय, आप मन जब चाहो तब पढ़ लिख सकत हव। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।